सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद के मानसून सत्र में 29 गो बिल पेश करे के तैयारी हे। अपन राज्य बिहार के तीन चौथाई हिस्सा में कम बारिश होवे से सूखा के हालात पैदा हो गेलन। अब 11 गो क्षेत्रीय भाषा में इंजीनियरिंग के पढ़ाई कैल जाए। पिछलका 24 घंटा में अपन देश में 38,079 गो कोरोना संक्रमित भेटैलन। पिछलका 24 घंटा में 560 गो कोरोना मरीज के मौत के भी खबर हे। डॉक्टर समीरन पांडा कर रहलन हे दावा कि कोरोना के तीसरका लहर अपन देश में अगस्त के अंतिम में आ सके हे। मुआवजा के चर्चा होवे के बाद कोरोना से मरे वाला के संख्या सीधे दुगुन गेलक। बिहार में चयनित शिक्षक सभे के सूची 20 तक सार्वजनिक कर देल जाए। महंगाई के खिलाफ पटना में कांग्रेस कैलक प्रदर्शन, साइकिल चला के जतौलन कांग्रेसी विरोध। परबत्ता से जदयू विधायक डॉक्टर संजीव कुमार के जान से मारे के मिलल धमकी। बेतिया शराब कांड में अबले 16 आदमी के मौत हो गए, 9 आदमी के गिरफ्तार कैल गेलक हे। अब गोपालगंज से भी जहाज भरत उड़ान, केंद्र सरकार के मिलल मंजूरी। पटना के नामी गिरामी हड्डी रोग के डॉक्टर रविंदर नारायण सिंह के बनावल गेल विश्व हिंदू परिषद के राष्ट्रीय अध्यक्ष। पंजाब में कैप्टन अमरिंदर सिंह और सिद्धू के बीच तकरार जारी। उन्हें कैप्टन अमरिंदर कहलका है कि सोनिया के हमरा हर फैसला मंजूर है। मुंबई में बारिश से जनजीवन अस्त व्यस्त। चेंबूर में 5 गो मकान गिरे से 12 आदमी के मौत के है खबर। मुंबई के सड़क रेल लाइन पर भी पानी बह रहा है। मक्का में हज यात्रा शुरू हो गई। इबेर 60,000 स्थानीय हज यात्री हज करता। चौथा बेर बेसर बसर बनलन सीरिया के राष्ट्रपति। यूरोप में 1000 बच्छर में सबला विनाशकारी बाढ़। अबले 168 आदमी के मौत के है खबर। सबला बेसी प्रभाव जर्मनी में। अमेरिका के अभियो 71 गो जंगल में लगल है आग। ईरान में भारी जल संकट, लोग सड़क पर उतरलन। अफगानिस्तान के राजदूत के बेटी अलीखिल के इस्लामाबाद से अगवा करके उनकरा साथे कैल गए मारपीट। ब्रिटेन में कोरोना के लौटल फिर से समय, जनवरी के बाद पहिल बेर भेटैलन 50,000 संक्रमित। बालू खनन में डोभी प्रमुख सुनीता देवी के पति राजद नेता भगत यादव सहित 2 गो पर एफआईआर दर्ज। गया में एईसी के 1 महीना में तीसर मरीज के मौत। बोध गया बालिका गृह में मारपीट के एगो मामला दर्ज कैल गया, जेकरा में एगो बालिका के घायल होवे के सूचना है। 41 गो ड्राम में 8200 लीटर स्प्रिट गेवल बीघा मोड़ भी पुलिस बरामद कैल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में मनावल गेल काव्य संध्या 366, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेसी कैलन। और अब कुछ खेल के समाचार। भारत और श्रीलंका के बीच पहिलका वनडे आज। आखिरी मैच में वेस्ट इंडीज ऑस्ट्रेलिया के हरा के सीरीज 4-1 से जीतल। वनडे में करारी हार मिले के बाद पाकिस्तान इंग्लैंड के पहिलका T20 match हरा देलक। ओलंपिक लेल बनल कठपुतली मोक्को सभे के मन मोह रहल है। कोहली के अगुवाई में भारतीय टीम डरहम में कर रहलक है अभ्यास। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज पटना में हो सका है बारिश। और चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में कैकन बार निमन से हाथ धोथिन। जब उम्र 18 बच्छर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।